इंडस्ट्री में होइस षड्यंत्र। गेम खेले गिस। गेम खेले गिस। का गेम खेले गिस? टीना टप्पर के हीरो के एक अउ पिक्चर जो पहिली आ रहिस हे, वो का होइस? हाँ, हाँ। दूसरा पिक्चर कौन से नहीं चल पाइस? टीना टप्पर। तो एक हीरो के अगर दो दो पिक्चर अगर नहीं चलही, तो इंडस्ट्री में ओकर का भविष्य होही? मोला बताओ। ओहो। दूसरा बात, हीरो के भी भविष्य खतरा में हे, हीरोइन के भी भविष्य खतरा में हे, डायरेक्टर, प्रोड्यूसर, सबके भविष्य का में चले गे? खतरा में। काबर? लाखों रुपया डाल के आदमी पिक्चर मैडम, आजकल करोड़ों बनत पिक्चर। करोड़ों बनत हे। तो फिर ये गणित अउ षड्यंत्र सब मिल के खेले गिस कि सबसे फेमस चेहरा अउ जनता के दिल में चाहने वाला कौन हे? ये टीना टप्पर के हीरो। तो का करे जाए, आप ला जो गाली बके हे कब? 15 जनवरी के। हाँ, हाँ। ओकर सिंपैथी लेके टाइम आ गे हे। अगर आप अभी ये वीडियो ला बना के डालथो, इमोशनली दर्शक के बीच में कि मैं इंडस्ट्री छोड़त हूँ,